हाँ तो प्रेमी सज्जनों, ये अगली रागणी देशभक्त भगत सिंह के किस्से की बात। और मौका रहेगा कि जब भगत सिंह को फांसी का हुक्म सुना दिया जाता है और भगत सिंह फांसी के तख्त पर चढ़ जाता है, तो प्रेमी साथियों, भगत सिंह की बहन अंतिम मुलाकात भगत सिंह से करने के लिए जा रही है और जाकर के भगत सिंह को फांसी के तख्त पर खड़ा देख भगत सिंह की बहन रोने लग जाती है। अब तो भगत सिंह और भगत सिंह की बहन के बीच में किस तरह के सवाल जवाब होते हैं, आइए मनोज चौधरी और भाई सतवीर गुर्जर ब्रजवासी आपके बीच में, आइए। जब आवेगा भगत सिंह त्योहार हो, हो मेरी माँ के जाए, बांधूंगी मैं राखी किसके हाथ में। मेरा देश ते जुड़ा है पहला प्यार हो, ओ बेबे क्यों घबराई, ये भारत रहेगा तेरे साथ में। तू फांसी पे झूलेगा जब, तू फांसी पे झूलेगा जब, क्या बहना का हाल होगा? गांव गली और कुटुंब कबीला, सभी के मलाल होगा। मतलब का जमाना म्हारा, किसी को न ख्याल होगा। मतलब का जमाना म्हारा, किसी को न ख्याल होगा। ओ जीना है बेकार जगत में, जीना है बेकार जगत में, जिस देश की कोन्या मेर, देश की खातर जान गवा दे, वो ही होता असली शेर। हंसी खुशी घर वापस जाइए, आंसू क्यों रही सै गेर। हंसी खुशी घर वापस जाइए, आंसू क्यों रही सै गेर। झेले ना किसी पे ऐसी मार हो, हो माँ दुखड़ा पावे, रोया करेगी दिन रात में। मेरा देश ते जुड़ा है बहन प्यार हो, बहना क्यों घबराई, भारत रहेगा तेरे साथ में। पेट फाड़ के मर जागी माँ, पेट फाड़ के मर जागी माँ, भारी लाड लडाए बैठी। तेरे ऊपर भगत सिंह वो बड़े बड़े दुख ठाए बैठी। मेरा बुढ़ापा कट जागा न्यू, अपनी धीर बंधाए बैठी। मेरा बुढ़ापा कट जागा न्यू, अपनी धीर बंधाए बैठी। ओ 900 वर्ष गुलामी भोगी रे, 900 वर्ष गुलामी भोगी, देश आजाद हो ना हो, मुझे तो पहले अपना भैया चाहिए। बहन, तू शेरों की बहन है और ऐसी डरी हुई बात मत कर। तू एक शेरों की बहन और शेरनी जैसे काम कर। सुन लीजिए मेरी बात। मेरी बात सुन लीजिए भैया। आजादी तो पीछे है रे, आजादी तो पीछे है, मुझे पहले चाहिए अपना वीर। डगमग हृदय डोल रह्या मेरे, नैनों से रुके ना नीर। ब्याह भात के मौके पे कौन भगत सिंह उढ़ावे चीर। ब्याह भात के मौके पे कौन भगत सिंह उढ़ावे चीर। ओ तू शेरों की बहन शेरनी रे, तू शेरों की बहन शेरनी, मत रोने का लीजे नाम, दादाजी को समझाना, मेरी माता को कहना प्रणाम। धूल जवानी पे पड़ जा जो, ओ भारत माता रहे गुलाम। धूल जवानी पे पड़ जा जो, ओ भारत माता रहे गुलाम। माया तेरी करतार हो, क्या कष्ट दिखाए, मैं भी मरूंगी तेरे साथ में। मेरा देश तै जुड़्या है बहन प्यार हो, ओ तू क्यों घबराई, भारत रहेगा तेरे साथ में। लेकिन भैया, आप ये तो जानते हो कि जब रक्षाबंधन का त्योहार आता है तो हर बहन के मन में उमंगें होती हैं, उम्मीदें होती हैं। आपके शहीद हो जाने के बाद मैं किसके हाथ में राखी बांधूंगी? बहन, ये सारा देश बड़ा है, किसी भी भाई, पूरा देश आपका भाई है, किसी भी भाई के आप राखी बांध दीजिए, वही आपको बहन मानेगा। सुन लीजिए। राजगुरु सुखदेव भगत को, राजगुरु सुखदेव भगत को कोई तो समझा ल्यो भाई, जिस हाकिम ने सजा सुनाई, एक बार तो मिला द्यो भाई। बेशक मुझे लगा द्यो फांसी, मेरे भाई ने बचा ल्यो भाई। बेशक मुझे लगा द्यो फांसी, मेरे भाई ने बचा ल्यो भाई। ओ हर बच्चा जै बोलेगा रे, हर बच्चा जै बोलेगा म्हारा परले तक गुणगान होगा। तेरी शादी के नेग जोग में बहना म्हारा बलिदान होगा। कह जै करण यूं कह दी, तेरा भाती हिंदुस्तान होगा। कह जै करण यूं कह दी, तेरा भाती हिंदुस्तान होगा। सुनेगा।